हो गया, चल हाँ, पड़ी। चाल पड़ी चाचा। चाचा रामकिशन ब्यास पे थे। रामकिशन ब्यास, नारनौंद वाले ब्यास। हाँ। तो उनका उलाहणा हो गया कि पर नारी हो बुरी जगत में गात बताना चाहिए। हाँ। मेरे जिगर के टुकड़े ने मत सेठानी बिसराइए। वो अपनी सराहना कर रहा है, वा रोक रही है उसको। आपस की तकरार होगी। तकरार होगी। तो वो गया, उसने ऊपर का होगा, भाज गया, नहीं डट्या। नहीं डट्या तो वा सोगी लड़की, कमंद लटके थी। उसने तो जाकर रुक्के राक्के मारे, वा कोन्या जागी, आँख लाग रही थी, कमंद का हाथ लाया, इतने में कोतवाल आ गया। कोतवाल ने पकड़ लिया वो हीरा मल, हथौकड़ी ला ली। सामने लखाया, बोला, "भाई, के बात?" बोला, "इस कमंद पे के करे था तू उड़े? ये तो मौका पे ठहरा है, हकीकत है तो। ये तो कोई नाट नहीं सकता।" "ना भाई," बोला, "मैं जाया करदा आड़े न्यू न्यू लड़की ने पढ़ाना, मैं नाटूं भी नहीं।" "चाल," बोला, "ये मैं पढ़ाऊंगा तो ना भाई।" तो न्यू बोला कि चाला सै कोई तेरा? तो बोला, "वो घर सै मेरा, फलां सोमदत्त सेठ का लड़का हूँ मैं, सेठानी है, माँ है, सारी चीज़ है मेरे।" बोला, "इब तू चाल, जड़े जुणसे धोरे चाल सेठ दे, रात रात में पैंडा छुटा ले, 500 जमानत दे दे, तने छोड़ दूंगा, ना तो सीधा फांसी है तने। तू मौका बचा रहा है। इतनी रियायत हो जाए, 500 हो तो छूटे।" तो भाई वो उस पकड़ के न सेठ धोरे डिगर गई, उसके पिताजी धोरे। उसने जवाब दे दिया कि न्याकारी बिन दूध अर पाणी छण्या नहीं करते भाई। और हम धंगतानी के बाबू बेटा किसी के बण्या नहीं करते। हीरा मल का बाबू नाट गया। नाट गया। जमानत नहीं लूं। कि मेरा छोरा कौन यो। उल्टे काम करे। उल्टे काम करे। माँ धोरे गया, माँ भी नाटगी। न्यू बोली, "रे कौन तेरी महतारी, तेरी किसने अक्कल मारी? हाँ। उल्टे काम करनी है कि के सेठानी पड़्या रे मारी भाई, मैं तो तेरी माँ लाई। तेरा नहीं एक सुनान पावांगे।" और बात बता दी तेरा आगे। आखिरी सेठानी धोरे जावे है, न्यू भाई, "और भी है कोई?" बोला, "भाई सेठानी है यार, यार बूझ ले इसने।" न्यू बोले, "हो राम, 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 तोबा, तोबा, तोबा। कदे भी कोनी हो या बात तो, मैं तो 6 महीने ही रांड हो रही हूँ।" अच्छा, म्हारी ओड़ का तो मर रहा है। मर रहा है। हाँ। तो ओ आड़े कवे, ऊपरा तली गया है। ये, अच्छा। रामकिशन की दो रागनी ऊपरा तली गई थी, इनमें उड़े पंजाब में रुक्का गिरा आधा रामकिशन का। अच्छा। जमाल के सांग का। और पकड़्या जा भरतार नारी, लिए जुट जमानत आक, वाए तने छुटावेगी जिसने आवे रोज पढ़ा के। पकड़्या जा भरतार नारी, लिए ओट जमानत आक, वाए तने छुटवावेगी जिसने आवे रोज पढ़ा के। और जब मैं उसके पास गया, वा बैरण सूती पाई, के कटगी तेरी जीभ जले, क्यों ना दे के बोल जगाई। बोल देन ने हो रहा था, इतने में आया सिपाही, तन पहले दंत भर दूं थी बुरी हो से बीर पराई। रे मन्ने के न्यू बेरा था, मन्ने के न्यू बेरा था, मरवावेगी घरां बुला के। तेरिया कारण नारद गया मुंह बंदर का करवा के। पकड़्या जा भरतार नारे, लिए ओट जमानत आक, वाए तने छुटावेगी जिसने आवे रोज पढ़ा के। उस ऋषि नारद की ढाल मने भी इश्क ठा ठा के पटके था। उसके धोरे गए बिना के तेरे टूक अटके था। उस गोरी का भोलापन मेरी छाती में खटके था। वाए तने छुटवावेगी तू जिस कारण भटके था। देख फेर नहीं जांगा गोरी, फेर नहीं जा सेठानी, आज ले जा मन्ने कढ़ा के। तू कह रहा कढ़वावण की मैं तेरी राजी कैद करा के। पकड़्या जा भरतार नारे, लिए ओट जमानत आके, वाए तने छुटावेगी जिसने आवे रोज पढ़ा के। अरे मेरी कैद होया पाछे, भला मेरी कैद होया पाछे तू कुण सी पार उतर जा। जै हो जाएगी तेरी कैद जड़े, मेरा सारा पेटा भर जा। हाँ, या ते मैं भी जान गया बुरा आशिकी का दर्जा। मेरे लेखे कल मरता तू गई साथ में मर जा। न्यों ते मतन्या रे, न्यों ते मतन्या करो सेठानी, मैं ल्याया था तने ब्याह के, के ब्याही का फर्क ला दिया, चाल्या कना रांड बना के। पकड़्या जाबर तार नारे, लिए ओट जमानत आके, वाए तने छुटवावेगी जिसने आवे रोज पढ़ा के। अरे सेठानी पैर थड़स जाग रे, मान ले। तेरे नाम की, ओ मेरे नाम का तू मर गया, मैं तेरे नाम की मर ली। मैं तो घणे दन ते मर्या मान री, तू मन्ने चूड़ी फोड़ के भी धर ली। तने मेरी कौन पड़ी परवाह जब रांड दूसरी कर ली। राज तै आगे सुन सेठानी, हमने भी ले घूंट से भर की बरेली। जिसने तू रांड बतावे सै, जिसने आज रांड बतावे सै, वा ले जागी मन्ने छुटवा के। राम किशन के मजा लिया, गैरां में प्रीत फंसा के। पकड़्या जाबर तार नार, लिए ओट जमानत आके, वाए तने छुटावेगी जिसने आवे से रोज पढ़ा के। राम किशन के टाइम में जमाल के सांग में इन दो रागनियां ने ऊपरा तली किया ने राम किशन का पंजाब में रुक्का चढ़ाया था। अच्छा, नीचे कौन खेल्या था नीचे? नीचे उस वक्त पाला। अच्छा, पाला। पाला खटकड़िया, बामण का छोरा। अच्छा, अच्छा। पंजाब में बहुत मशहूर था, बहुत बड़ा। राजस्थान में, पंजाब में, राजस्थान में भी।